नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, अभी तक हमर चैनल ला ना लाइक अउ सब्सक्राइब नइ करे हो, त जल्दी जल्दी हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर देव और ज़्यादा से ज़्यादा अपन संगी संगवारी मन करा शेयर घलो कर दो। त संगवारी हो, आज के वीडियो बहुत इंटरेस्टिंग होने वाला है। त संगवारी हो, अभी मैं जात हूँ लड़की खोजने। तो चलिए शुरू करते हैं। त संगवारी हो, मैं काबर जात हूँ ते वीडियो में पता चलही, कंटिन्यू बने रहना ब्लॉग पे। क्या बात है सर, क्या बात है सर। त संगवारी हो, मैं जात हूँ लड़की खोजे बर, काबर जात हूँ ते वीडियो में पता चलही। संगवारी हो, मैं काबर खोजत हूँ लड़की, शादी करे बर या फिर कुछ दूसरा करे बर। संगवारी हो, आगे वीडियो पे पता चलही, त कंटिन्यू बने रहो ब्लॉग पे। तो फाइनली संगवारी हो, मैं लड़की देख के आ गया हूँ। और आज मोर दूसरा दिन है और ऐसे कारण में मैं फंस गए रहे हूँ, ब्लॉग नहीं बना पाहूँ। संगवारी हो, मैं लड़की काबर खोजत रहूँ, तेल मैं बता देत हूँ। अभी लव स्टोरी वाला मैं अभी कॉमेडी फिल्म बनात हाबो, तेकर बर मैं ह लड़की खोजत रहे हाबो। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का, मेरा। त संगवारी हो, बहुत समय इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप पे स्टोरी डाले रहे हाबो, त मोला एक भी लड़की नहीं मिलिस हाबे। और आज के प्रैंक कैसे लगिस तेला कमेंट में कमेंट करके जरूर बताहू। त फिर मैं हम गे रहे हाबो लड़की के घर, त एक एक चीज़ बताहूँ, मोर फिल्म ऐसे ऐसे होने वाला है ऐसे करके। तब फिर मोला लड़की मिलिस हाबे। और तुमन का समझत रहे हाबो संगवारी हो, तेला कमेंट में कमेंट करके बताहू, शादी करने के लिए या फिर कुछ दूसरा करे बर ऐसे करके, तेला कमेंट बॉक्स में फेंकहू। और इतना ही ज़्यादा फेंकना है, पूछो ही मत, ठीक है। संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। और तुमन ह कहाँ कहाँ ले देखथो ना संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताहू। और अभी तक हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब नहीं करे हो ना, तो सबसे पहले हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो। और ज़्यादा से ज़्यादा ना अपन संगी संगवारी मन करा शेयर करे बर बिल्कुल झन भुलाहू। तो मिलथन और नेक्स्ट वीडियो पे।